बहुत सुंदर राम लला के आरती लेके आई हूँ। आप लोग सुनिएगा ज़रूर। आप लोग के अच्छा लगे तो वीडियो को लाइक, चैनल के सब्सक्राइब जरूर कीजिएगा। आप लोग के दिल से धन्यवाद। आरती होला भवनवा हो श्री राम लला के, आरती होला भवनवा हो श्री राम लला के। पहिला आरतिया अयोध्या में होला, पहिला आरतिया अयोध्या में होला। राजा दशरथ के भवनवा हो श्री राम लला के, राजा दशरथ के भवनवा हो श्री राम लला के। आरती होला भवनवा हो श्री राम लला के, आरती होला भवनवा हो श्री राम लला के। पहिला आरती अयोध्या में होला, पहिला आरती अयोध्या में होला। राजा दशरथ के भवनवा हो श्री राम लला के, राजा दशरथ के भवनवा हो श्री राम लला के। आरती होला भवनवा हो श्री राम लला के, आरती होला भवनवा हो श्री राम लला के। दूसरा आरतिया जनकपुर में होला, दूसरा आरतिया जनकपुर में होला। राजा दशरथ के भवनवा हो श्री राम लला के, राजा जनक के भवनवा हो श्री राम लला के। आरती होला भवनवा हो श्री राम लला के, आरती होला भवनवा हो श्री राम लला के। दूसरा आरतिया जनकपुर में होला, दूसरा आरतिया जनकपुर में होला। राजा जनक के भवनवा हो श्री राम लला के, राजा जनक के भवनवा हो श्री राम लला के। आरती होला भवनवा हो श्री राम लला के, आरती होला भवनवा हो श्री राम लला के।